देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, वो सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। जे भी हमरा से बड़ भाई बंधु बाने वो सब कोई के नमस्कार प्रणाम बा। छोट भाई बंधु का आशीर्वाद प्यार दुलार बा। आज रउआ सबे से हम बात कइल चाहत हनी कि जैसे ही आजकल हम सुबह उठीला, अगर व्हाट्सएप खोलत हनी तो अपना ज्ञान के बौछार हो जाता। हर कोई ज्ञान के स्टोरी डाल देता, अपना ज्ञान से भरल आदमी बाड़न को ज्ञान में भी ऐसा लगा था कि एक दूसरा के आदमी धमकावत हन। और अपना जब हमने के समाज ज्ञानी हो गइल बा तो फिर भी एक दूसरा से जलन और एक दूसरा से नफरत अपना काहे बा। तब पता चलता कि सब जो आजकल के ज्ञान भी चलता ये एक दूसरा के दिखावा बा, एक दूसरा से छलावा बा, एक दूसरा के नफरत के बीज बोता। अगर अपना ही हम सब कोई के ज्ञानी हो गइल बन जा, अपना हमने के समझदार हो गइल बन जा, फिर भी एक दूसरा के मौत के घाट उतारे खातिर और एक दूसरा के हीन भावना से देखे खातिर और एक दूसरा के खिलाफ अपना जहर कैसे भरल रहता। तो पता चलता कि आज जौन हमने के ज्ञान देखतन जा और जौन हमने भी ज्ञान आवता वो जहर के भरल पिटारा लेखा बा। और ऐसा ज्ञान ही हमने के नफरत के बिया बोआ था। हर एक आदमी अपन ज्ञान के बुद्धि लेके व्हाट्सएप यूनिवर्सिटी में बैठल बा और अपना ज्ञान के स्टोरी डाल देता। कैसा लगा था कि इनका से ज्यादा पुरुषार्थ और इनका से ज्यादा ज्ञानी ये दुनिया में और धरती पे तो है ये नहीं खान। ये हम बात ऐसे कहल चाहता नहीं कि हम बहुत लोग के देखला कि रोज ज्ञान के स्टोरी लगेले रहेलन और ज्ञान के स्टोरी ऐसा नहीं रहेला कि रिश्ता में विश्वास होके चाहिए, बुनियाद होके के चाहिए और नफरत ना होके के चाहिए। ये हर एक चीज जानता। तो ये रुआ सब से हम कहल चाहता नहीं कि ज्ञान के जौन लोग बात बाकी प्यार, रिश्ता, बुनियाद, ये सब सच्चाई आज के दौर में सब एक शब्द हो गइल बा। और प्रैक्टिकल लाइफ में एक फायदा उठावे के मेन मकसद रहता प्यार, रिश्ता, नफरत और जहर हर एक कोई कहता, लेकिन ओकरा पीछे वो जौन कहल गइल बा न कि मुंह पर राम बगल में छोरी यही रहता। तो हम रउआ सब से कहल चाहता कि कहल गइल बा कि मन चंगा तो कठौती में गंगा। अगर रउआ जब तक दिल से साफ ना रहा, अगर नियत से साफ ना रहा, तो अपना जिंदगी में वो ऊंचाई और सफलता भी हासिल ना करब। कहला में और कैला में बहुत फर्क रहेला। कहीं कम करे पर ज्यादा विश्वास रखी। जब एक्शन बोले लागी तो फिर सफलता और कदम चूमे लागी। अन्यथा ऐसे दिन प्रतिदिन ज्ञान बांटत रही। ज्ञान बांटे से कम ना हो खेला, लेकिन ज्ञान जौन बांटता नहीं सबसे पहले अपना में रखे ढाले की कोशिश करी। और ज्ञान जब बांटता नहीं तो सबसे पहले अपना घर के सही करे की कोशिश करें। हर एक चीज के शुरुआत घर से होला। जब घर साफ सुथरा रही तब फिर और अपना द्वार, दलान और गली के साफ करब। घर ही में गू भरल बात बहरी का साफ करब। तो हमने के लागत था कि आज जौन हमने के पड़ोसी अड़ोसी सब कोई बा वो लागत अरे रे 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 फलानवा ऐसे कैसे कर लेलस, फलानवा मेहनत करता, फलानवा में काबिलियत बा। आशा और विश्वास के साथ आज के वीडियो हम खत्म करता नहीं कि हर एक कोई अपना मन मकसद से मेहनत करे। तब तक खातिर प्रणाम।